नाशनाशं तद्जन्मे ब्रह्मरूपम् रमदेवं पद्मनेत्रं कृष्णकेशरयुक्तं तद्बिन्दु ब्रह्माक्षरम् जगन्धभद्ररूपं ऋतुदर्पदलनं साक्षात् धाता स्वरूपं नादक्ष संकर्षणं खलामुसलधरं श्रीनीलाद्रिनाथं हरे श्रीनीलाद्रिनाथं हरे नमो चतुर्धामूर्तये नमो नमः। आसन्तु किसी देवता को आम यही स्थान को आमंत्रण करिया। गणेश विघ्नेश गिरिजानन्दनं प्रभु महाविघ्ननियत्यासु गणाधिपते सर्वस्तुवदनं गजेन्द्रवदनं लम्बोदरं सुन्दरं तस्यादनमधुकं फलुदं मधुपोऽप्यालोकशङ्करस्थलं दन्ताघामविललितायुगे सिन्धुरैर्शोभाकरं वन्दे सरस्वतीं गणपतिं सिद्धिप्रदं कामदं एकदन्तं महाकायो कपिलो गजकर्णकः लम्बोदरं विघ्ननाशविनायकविघ्नसाय नमः। शुक्लाम्बरं वरदं शशिवर्णं प्रसन्नं वदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये। मुक्तं करोति वाचालं पङ्गुलं लङ्घयते यत्कृपातमहं वन्दे दन्ताकारं भुजगशयनं पद्मनाभसुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुवर्णं लक्ष्मीकान्तं